बहुत तो करला ಎಷ್ಟು ಆಗುತ್ತಾರೆ ನೆಲಗಿರಿ ಬೇಡ ಕೇಸ್ ಹತ್ರ ಕೇಸ್ ಹತ್ರ ಕೇಳ ಬಾಜಿ ಟು ಕರ್ಸೋಲ್ಲ ಕುಡಿ ಮಾರಿ ರೋಡಿ ಮಾರಿ ಕರೆ ಓಯ್ ಕೂಟಿ ನೆಲಗಿರಿ ಬಾಳ ಬಿಟ್ರೆ ನೆಲಗಿರಿ ಬಾಡ್ರೆ ಓಯ್ ಆಮೇಲೆ ತೆಕ್ ಬಾ छोटा बादशाह को बोलो तो काई करिए थी बोतरे देख रही हमको देखे बकालना गंद रे रे सरी देख रहे हमको देखे रे इट ओके देखे रे या तक पर ओके दला रे हमको देखे बकाल समान करे समान करे या अपने ना गंद करे गंद नहीं हमको तो झाटा बस देखे बकालना कौन रे सीधा ओए देख पर से मोर्स के पहुंचला देख बस ना बॉम्बली बात लगा रे ये लगा बंसी बन गोला रे भारती मन गल्ला ये मां बेटी दी गई बनो ठीक है सोते के काम कर से अरे मेरी बेटी बोलने के काम कर से तोर मां मर लगी तर बहन मर लगे कांदला आकी पुट्टा ना दे से वो तो बुढ़ा दे ठीक है जीवन वैसी रे अटपट करसी आ तर विराटी सल्ल रे वालों को मोरे तोके मोते मार बकला हमर मुद्दा हम मुर्चा लगा है बनेना बट चाटा पानी ऐसे आर्टिकल है क्या दवा खाली का जो पागली मुंडे बाजला भी घंटी आला रे अरे बाजंती तोके को बेसे मुंडे बाजला रक्त पडला आपका मेडिकल तर नेऊ मेडिकल म्हणजे तोके को पागली रे